कबीर शाह फरमायो करड़ा डूंगर कह घणी आऊं चाग मिड़ई चढ़ंद्यास मुझो बोल बरोच सां आऊं पेरे पंध कंद्यास पेरन पंध फिटो कयो आऊं टंगुन सां टुरंद्यास टंगुन टुरण छडियो आऊं गोडन भर गसंद्यास गोडन गसन छडियो आऊं चेल भर चुरंद्यास चेल चुरण छडियो आऊं सीने भर सुरंद्यास सीने सुरण छडियो आऊं बाहुन सां बुरंद्यास बाहुन बुरण छडियो आऊं हथन सां हलंद्यास हथन हलन छडियो आऊं सिसीअ भर सुरंद्यास सिसीअ सुरण छडियो आऊं चोटीअ भर चुरंद्यास चोटिया चुरण छडियो आऊं अखिन सां ईंद्यास बेमानत जी बर में बासन बासींद्यास पखिन में पखी थी वागण वोड़ींद्यास मिरुन में मिरों थी सरब सोझींद्यास माण्हुन में माण्हू थी घर घर ॻोल्हींद्यास उहा मुंद मजाज जी न वेगी विञाईंद्यास के चिन लय कबीर शाह चवे के चिन लय कबीर शाह चवे आऊं विंदुर वोड़ींद्यास पो चवण इहो चवंद्यास तां घोरी घोट पुनल तां।